म अभी गहमा गहमी के बीच आखिरकार कांग्रेस ह कब्जा कर लिए हे। बता दिन, नगर पंचायत मारो म भी आखिरकार कांग्रेस के कब्जा हो गए हे। अध्यक्ष अउ उपाध्यक्ष बने म कांग्रेस के प्रत्याशी ही कामयाब हो हे। हालांकि बता दिन कि चुनाव शुरू होए के पहले ही भाजपा अउ कांग्रेस कार्यकर्ता आपस म भिड़ गए रहिन हे, जेकर बाद पुलिस ह मामला ला शांत कराइस। जिहां भाजपा कति ले पूर्व मंत्री दयाल दास बघेल अपन समर्थन के संग मोर्चा संभाले हुए रहिस हे, वहीं मतगणना के बीच कार्यकर्ता मन के बीच गहमा गहमी जारी रहिस। कांग्रेस के संसदीय सचिव गुरुदयाल सिंह बंजारे अउ नगर निगम रायपुर के सभापति प्रमोद दुबे कार्यकर्ता के संग मोर्चा म साथ रहिन। आखिरकार नगर पंचायत मारो म अध्यक्ष, उपाध्यक्ष पद बर कांग्रेस ह कब्जा कर लिए हे। जिहां नगर पंचायत मारो म कुल 15 मत से कांग्रेस के अध्यक्ष पद बर परमेश्वरी गिरी अउ उपाध्यक्ष बर आराधना सिंह छत्री ला नौ-नौ मत मिले हे। वहीं भाजपा के अध्यक्ष उपाध्यक्ष ला छह-छह मत मिले हे। तो बेमेतरा के नगर पंचायत मारो म भी कांग्रेस के कब्जा हो गए हे। बता दिन, अध्यक्ष अउ उपाध्यक्ष पद दुनों म कांग्रेस ह जीत दर्ज करे हे। बता दिन कि बीच-बीच म गहमा गहमी होत रहिस हे दुनों पार्टी के कार्यकर्ता के बीच। पूर्व मंत्री दयाल दास बघेल अपन समर्थन के साथ मोर्चा संभाले रहिस हे। उहें प्रमोद दुबे भी ह अपन कार्यकर्ता मन संग मोर्चा संभाले रहिस हे। बता दिन कि अध्यक्ष अउ उपाध्यक्ष पद बर कांग्रेस के जीत होहे। बता दिन, जो अध्यक्ष पद हे परमेश्वर मिरी, तेन 15 मत से विजयी हासिल किए हे। उहें उपाध्यक्ष पद बर आराधना सिंह छत्री ला नौ-नौ मत मिले हे। तो वहीं भाजपा के अध्यक्ष उपाध्यक्ष ला छह-छह मत मिले हे। तो नगर पंचायत मारो म भी कांग्रेस के ही कब्जा हो चुके हे। अध्यक्ष अउ उपाध्यक्ष पद म दुनों म कांग्रेस ह जीत दर्ज करे हे। तब बात करूं प्रदेश म कोरोना के कहर के।